मातेवाचे सुवार्तेच्या निमाण्या अध्यायाच्या निमाण्या उतार्यांक पाठवणेचो पाठ म्हणतात. कित्याक हांगासर जेजू आपल्या शिसांक मिसावान पाठयता म्हणून देखून वचा आणि सगळ्या राष्ट्रांक म्हजे शिस करा. बापाचे आणि पुताचे आणि पवित्रत्म्याच्या नावी तांकां पवित्र स्नान दिया. सुरवेले पवित्र सभेचो भावार्थ अपुर्बायेन हे पाठवणेन दिसून येता. सांत पावलाच्या पत्रांनी आणि धर्मदूतांनी कृत्य पुस्तकांत जेजू क्रिस्ताताई पवित्र स्नान दिवचे विशीं वा जेजू क्रिस्ताच्या नावी पवित्र स्नान दिवचे विशीं उल्लेख आसा. तर मातेवाचे खाशेलेपण म्हणले परी हांगासर बापाचे आणि पुताचे आणि पवित्रत्म्याचे नावी पवित्र स्नान दिवचे विशीं उल्लेख आसा. मातेवाचे सुवार्तेच्या 6व्या अध्यायांत जेजून आमच्या बापा म्हणून मागोंक शिकयलां. तर जायते कडेन आणि चड कर 11व्या अध्यायांत बापा आणि पुता मदलो गूढ आणि बापाक उगडापो करपी संबंध व्यक्त केला. तेच परी मातेवाचे सुवार्तेंत सुरवेरच जेजूचे जनन मरियेच्या कुशींत पवित्रत्म्या वरवीं जालें म्हळां. तर स्नानीक सुवांच्या उतरांनी जेजू पवित्रत्म्यान आणि उज्यान स्नान दिवंक येतलो म्हणून परगट जालो. जेजूच्या स्नानवेळी देवाचो आत्मो एका पारव्या रुपार जेजूचेर देवून येवचो सुवार्तेकार उल्लेख करता. इसायासो ताचेर म्हजो आत्मो हांव घालतलो म्हणलो प्रवाद जेजू थंय जारी जाता. आनी शेकी सुवार्तेंत जेजू आपूण देवाच्या आत्म्या वरवीं देवचार धांवडायता म्हणटा. अशें पाठवणेच्या पाठांत व्यक्त जावचे त्रिंदादीचे नाव सुवार्तेंत येदोळूच भरान वाडलेले आमी देखता. सुवार्ते मुखांतर सुरवेली पवित्र सभा त्रिंदादीच्या नावांत रोंबलेली दिसून येता. तर सुवार्ता त्रिंदादीच्या चटवटिकांनी रोंबलेली आमी देखता. ह्या नावान पवित्र स्नान जोडलेली आमी सुवार्तेंत जेजूनूच बसयलेली सदां काळ हांव तुमचे सवे आसतलो म्हणली जेजूची हाजरी भोगूंक पावता आनी सुवार्तेक साक्ष जाता.